ते व्यवस्था करवा। केरा लानबे का? हम काली उपास रहिबो। अउ दूध ला चाहा मत बनाहू, हम पीबो। त शरीर ला खोजत हस त खाही काला उपास हे। लांघन ल उपास कथे, लांघन ल उपास कथे का? उप मतलब समीप, अउ हृदय म भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी जतका श्रोता सब कथा सुनत हो ना, सब ल उपास के पुण्य मिलही। लांघन ल उपास रहितिस कतिस नहीं, तो कई झन पगला मन कई दिन ले नहीं खाए, उपास हो। कइसे? ओला कोन खाय ल दिही, पगला सगला? त ओ नी खाय त उपास हे का कथे? त उपास कथे ल कथे, उप मतलब समीप, अउ हृदय म भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास हे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ उपास आजकल लीडिंग लाडिंग होथे, उपास रहिथे। शरीर धजा पताका सही लड़ाथे अउ उपास में मरत हे। अई में तो हर साल नवरात्रि हे, 9 दिन उपास रहिबे अउ दसरहा के दिन बाटा चघाबे, दुख कही। परेशान करबे घर वाला। तबियत खराब होगे ते उपास हे। कइसे? उपास करते रहे के, अउ मोर डांट हे, उठे बइठे नहीं सकत। ओला धर के उठाबे, धर के बइठारबे, तइसने हे। 9 दिन ले झन खाए, एको कनी वजन ह कम होगे। त लीडिंग लाड़ा के तेल हम तपनी तपत उपास में मरा। उसन नहीं, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भाई, शरीर बने हे तब ले साधन करबे तब ठीक हे। कइसे? शरीर तो ठीक नहीं हे उपास में, तब अइसा नहीं। वो महतारी कल लांघन रहिबे तो ओकर आत्मा शांति नहीं होय गा। जगत के माता हे, अउ ओकर कर हमन लोग लइका मन भूख मरबो तब ओकर मन आनंद होही जी। साधारण बात बतात हंव आप मन ला, सबके गोद में बालक, कइसे? अउ लइका बिना खाए सूत जथे त तुमन खाथव? लइका बिना खाए सूत गे त वो दस ना गोठियाही महतारी, हमर लइका बिना खाए सूत गे, त ते नहीं खा, कइसे खाबो या? हमला नहीं खवाए ते, अउ दाल भात ल दे, हम खटिया खाल्हे राखे रहिथन। हमर बेटा उठही त हम खवाबो का। ममतामयी माता हे वो, कि अपन लइका भोजन पाए बिना अपन भोजन नहीं पाए। अउ कई झन भैंस मया होथे, कई झन मन भैंस मया के, कोनो खाए झन खा नान, तो कहा सुतत रही ते मरत रहो ना, अइसे कहे। भैंस मया के, भैंस उठे मरू जब ने, अब देखी ते, है नहीं, अच्छा चारा मिली नहीं, 3 दिन नहीं आजी, परू मरे सारे देखे जाए। उसने कई झन भैंस मया घलो खोले, तुमन ल नहीं कहा, हमर गांव डहार, अउ तुमन तो ममतामयी माता, हमर गांव डहार के माला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जय महामाया पावन मंदिर रावण, मुकेश वर्मा की तरफ से 50 रुपया, विजय वर्मा सुहेला की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। गुरुदेव मानस परिवार ल सादर जोहार, छत्तीसगढ़िया क्रांति सेना छतौद कोति ले 50 रुपया सप्रेम।